पहिले मुहे पहिलई हे रे, बाद में भीतरी घुसई हे रे। हे चुड़िया पहिले मुहे पहिलई हे रे, बाद में भीतरी घुसई हे रे। अरे करे के चाही न दरद, करे के चाही न दरद, तेल करुआ लगई हे रे। पहिले हाँ पहिले एहो पहिले मुहे पहिलई हे रे, बाद में भीतरी घुसई हे रे। पहिले मुहे पहिलई हे रे, बाद में भीतरी घुसई हे रे। बुझला एक चिड़िया जी। नहीं जबरदस्ती चली है धीरे धीरे, नाजुक सामान बाटे खून लागी गिरे। बुझला ये चुड़िया जी। हम रोए लागो पानी से धोए लागब, अरे हो जाए पूरा काम, अरे हो जाए पूरा काम, तबे ई हवा से जई हे रे। पहिले हाँ पहिले अरे पहिले मुहे पहिलई हे रे, बाद में भीतरी घुसई हे रे। पहिले मुहे पहिलई हे रे, बाद में भीतरी घुसई हे रे। बुझला ऐसन काम से पहिला बेरा कर पानी कर तू आराम से। राजेश रसीला पहले कर तू गिला, अरे राइटर राइटर वासुदेवासिक पाजा में बजी हे रे। पहिले हाँ पहिले अरे पहिले मुहे पहिलई हे रे, बाद में भीतरी घुसई हे रे। पहिले मुहे पहिलई हे रे, बाद में भीतरी घुसई हे रे। ये चूड़िहार जी तनी धीरे से।